राम राम जी, सारी बाहणां नै हाथ जोड़ के राम राम। बेबे, एक का बेटा था। अर वे माँ बाबू गए मर, अर वो छोरा जी जमींदारा करण लग गया। हाँ। मतलब आच्छी गरीबी थी, बेचारे का कुछ भी ना हो था। तो वे चाचा ताऊ बोले, "भाई का ब्याह कर दो।" हाँ। बहू आ गई थी, अपना बसा लेगा। बसा लेगा। जी, वो बहू आ गई, अर बहू इतनी बढ़िया बहू आ गई। मतलब न्यू कहा करे, एक आधे बालक का अपणा घर में या फिर ज्या ना, हाँ, तो न्यू ठाठे ठाठ होते चले जावे। एक आधी तो ईंट ईंट इसी लाग जा घर में, अर एक आधा बालक इसा आ जा, आ जा। अर एक आधा इसे पटा जा। आ जा, अक बे घर में सत्यानाश। देखे, कोई बहू देखण जाया करती ना पहले, हाँ, न्यू कहा करती, सपट पां देखे। हाँ, जरूर, ये पां हो ना सपट। हाँ, नीचे था। हाँ जी, होना चाहिए। होना चाहिए। और एक बाल देख्या करती। एक बाल देख्या करती, न्यू कहती, अक बे लांद बाल कुलच्छनी के, लंबे बाल लक्ष्मी के। लक्ष्मी के, हाँ। ये बात देख्या करती बेबे, बहू करती। एक तो छोड़ती है ना बालां नै, भाई वे वाए कटवा ले। कटवा ले। हाँ। हाँ। तो हुआ तो जी, मतलब उस छोरे के इतने बावड़ते आए के बढ़िया, मतलब घर में के फायदा हो गया। लक्ष्मी आ गई। घणी लक्ष्मी आ गई। और छोरा हो गया उसका। छोरा भी गाभरू हो गया। और तो वो माँ का कोई भगवान इसी बीमारी बता दी। और वो मतलब न्यू कहा करता, मेरा तो भाई काकी ताई इसी लक्ष्मी आई सै, मैं तो मरया करता भूखा, अर देख आज ठाठ। ठाठ हो गई। वो उन्हें सब कुछ ही सामान अपनी बहू नै। हाँ। तो बोले, अक या तो इसका तो कोई सी बीमारी या छोड़ के जागी, तो यो ही का के रहा होगा, यो तो बहू का कसूता, मतलब चाहे चमचा ला ले, चाहे चार चमचा नहीं बेबे, उनके मन मिल रहे। मन कसूते मिल रहे। हाँ। तो ने बोले, अक डॉक्टर के दिखाण गए, बोल्या, भाई, या तो दो चार दिन की सै, सेवा पाणी कर ल्यो। तो वो तो झटका लग गया। ने बोल्या, गैल मरूंगा, मानै ए ना। सब क्या है समझा लिया, दो छोरे थे उके, दोनों छोरे नै समझा लिया, बाबू, न्यू ना मरया जाया करे, के जाण जी भी जा म्हारी माँ। हाँ। बोल्या, ना भाई, न्यू बावल बेटा सा हो गया। तो चार पांच दिन वो आ माँ मर गई। हाँ। तो वो तो जी उड़ै ए बेहोश हो के पड़ गया। हाँ। फिर उन्हें ले आए, घरां भी होश में ना आवे। सब बैठे, बोल्या, भाई, आप आ जाएगा यो होश में, तम ले चालो इन्हें। न्यू के बताए बैठे रहोगे? हाँ। पानी भी गेर लिया और वो बोल्या, यो तो न्यू कहा था, मैं गैल मरूंगा, गैल मरूंगा। फिर मानै ए ना उन्हें, उकी माँ नै तो दिया है दाग। आए तो बोल्या, रे कित सै थारी माँ? उन्हें देख के माहौल। हाँ। बोल्या कि माँ तो म्हारी दाग दे दिया, अर जा ली। हाँ। ने बोल्या, जीऊँ कोनी, मन्ने भी दाग दो। गैल जाऊंगा मैं, हाँ। मैं तो मानू ए ना। हाँ। मैंने को इतना समझाया, चार रोड नै सरपंच बुला लिया। हाँ। ने बोल्या, मेरी बराबर में उड़ै चेता चेनो। हाँ, मैं तो कति सती हूँगा। हाँ। सरपंच आ गया, सरपंच बोल्या, भाई, अपने गांव का नाम रोशन हो जाएगा, ये किचन दो के यो ले जाना से पहुंच जाएगा। उड़ै जे, वो चेता तो जलाई थी, उड़ै की उड़ै उसकी भी वो चेता बना दी और बोल्या, लौट जा। लौट जा। अब दो चार गए थे, उन्हें लेके तो। हाँ। छोरयां का तो के जी दुख पा रहा, अक बाबू देख कितना बड़ा काम बाबू आज ताईं नहीं करे, ऐसा किसे नै मत करे। सती तो होया करती, तू तो हाँ, सताऊ। तू सताऊ है सै। और बोल्या, नहीं जलाया जागा ना बाबू, जलाया जा। कति नहीं जलाया जागा। हाँ। ने बोल्या, ना, तम है ना, सीख फेंक के बावड़ की देखियो मत, मैं आप जल बुझ जाऊंगा। हाँ। बोल्या, ठीक सै। हाँ। जाके सरपंच बोल्या, भाई, अच्छा बढ़ाई हो रही ना, ना मानता तो कर दो उनका काम, भाई, म्हारा नाम हो जाएगा गांव में, और के कर नहीं मानता किससे बड़ भी। हाँ। बोल्या, तमने तो की करेगा यो भगवान। हाँ। जी, वैसे दो एक जाके सीख फेंक के ये तो आगे लग गई ना पाक है मड़ी पतंगी। जाके ना उठ के बहुत चढ़ा पाछा लौट गया। मरना इतना आसान ना सै। बेबे, मरना आसान कोनी। हाँ। कदे भी ना मरया जा। मरे भी वो है, जिसकी आवाज जी है। से बोझड़े में लुक रहे, किसन दिखन सब न्यू के मर गया, मर गया। जल गया। गांव में सब न्यू के आए, जलता उन्हें तो कसुता ही प्यार प्रेम था। हाँ, सती हो गयो। आए, न्यू क्यूकर जले बता, चाले पाड़ के। हाँ। पूरा गांव में न्यू हो रही। तीसरे दिन बोल्या, गंगा में फूल बहाया हो। हाँ। वो बोझड़िया में लुक्या लुक्या मर गया भूखा। हाँ। बाहरी आया रात नै। हाँ, रात नै चल, चल। रात नै छोरे के किवाड़ धकावै, वो बोल्या, वो न्यू बोल्या, अपणी बहू ताई, बाबू तो भूत भी तावळा ए बण लिया। हाँ। मैं तो ना जा खोलण, कसूते डरे, उन अपणा भाई ठाया, बोल्या, अरे आवाज तो बाबू की सै। हाँ। वो बड्डा छोरा गया, बोल्या, कुण सै तू? हाँ। बोल्या, ए बेटा डरो मत, मैं थारा बाबू सूं। हाँ। बोल्या, तू के करण आ गया, जला दिया था? हाँ। अरे बोल्या, भीतर बैठ लो, मर गया भूखा। आके ना दोनों छोरे कहाणी बताण लग गया। हाँ। बोल्या, भाई, आग मेरा तो पां ए जळ्या था, यो देख का मड़ा सा, हाँ। मेरे तो ना जळ्या गया। हाँ। बोल्या, क्यों बेइज्जती कराई, हमने कही थी नहीं जळ्या जा बाबू, मान जा किसे की। हाँ। किसे की ना मान्या। तो न्यू बोल्या, अक इब तो इतनी बेइज्जती सहन ना हो, तेरा नहीं होएगी। तो भीतर कैद कर दिया एक कमरे में कती। हाँ। बोल्या, 13 दिन इब रिश्तेदारां भी जा लिया बात, तो बोल्या, फोन भी जा लिए, हाँ। सारा, अर पूरे गाम में होगी। हाँ। न्यू बोल्या, ए भाई, मन्नै मत काढो तो। हाँ। वो तो जी, जिसा कैद हो गया, मुंह काणे आली और कती फिट वो कमरा, सारी सुणे। हाँ। सब आणे आली न्यू कहूं ना के उद लागी, उन्हें बता वो क्यों सती होया। हाँ। हैं? वो तो सती हो गया, आधी तो अच्छी तो आधी बुरी। मुंह काणे आली आया है पेची। और इसे गाम में। अरे वो न्यू कहे, तू तड़के है ना बखते घूमे आ कर, अरे इतना पड़े यार इसमें। हाँ। बोला, पाछे के मैं इलाज करांगे। तो तड़के 4 बजे अच्छा घूमण जा रहा, और भी कोई एक दो ने देखी, हाँ। वो उनका दड़बड़ाट पाट्या, बोले, यो तो भूत सै। गाम में सारे न्यू होगी, भूत, भूत। हाँ, डर गया। हाँ, जाके न्यू बोले, अरे, तेरा बाबू की तात मांड है भाई, हमने देख कत्ती बोले धोळे कुर्ते पजामे में देख्या। हाँ। और उड़ा झुंड धोरे, हाँ। कत्ती भाई देख्या और बैठ गया और फिर दिख्या। वो नारायण के नर। औरां नै बेहोश करेगा। हाँ। फिर वो बोले, अब सरपंच आया इनके घर। बोल्या, भाई, थारा बाबू की तो आत्मा भटकै सै, कोई हवन कराओ। हाँ। अरे वो तो भाई कई देख लिया, गाम में भी नुकसान हो जाएगा न्यू तो। हाँ। वो छोरा बोल्या के ठीक सै ताऊ, करवावांगे। बोल्या, हवन छोटा नहीं, बड़ा बड्डा ही करणा पड़ेगा। हाँ। फिर सरपंच बोल्या, सारा खर्चा मैं दे दूंगा, हाँ। तम हवन करवाओ और, हाँ, दिन धरो। हाँ। तो सांझ बोल्या, ठीक सै, मैं बोल बतला के थारी बोड़िया तै, हाँ। ठीक सै ताऊ, करवावांगे। हाँ। 13 में हुए पाछे बोल्या, हवन धरो एक दिन। भाई, मेरे धोरै कोई एक शिकायत आली कोनी कि आत्मा नहीं है भटकै सै उसकी। हाँ। और भाई जी, हाँ। इनका जळ्या आत्मा तो, हाँ, भटकेगी। भटकेगी। बोले, यो नुकसान भी करण लागेगा। हवन कराओ भाई इसका। सांझ नै बोले, बाबू, न्यू न्यू कहै सै। न्यू बोल्या, न्यू करो बेटा, पूरा गाम नै बुला लो तो। पूरे गाम का हवन धर दो। हाँ। बोले, जब वो बात बनेगी। हाँ। तो दिन धर दिया और पूरा गाम बैठ्या। बोले, हवन शुरू हो जाएगा तो छोटे बेटे की मोटरसाइकिल पर बैठ के आवे। और आके जीजी न्यू सिर करके हाथ पा जोड़ के खड़े हो गया पूरी पंचायत में। हाँ। बोल्या, भाई गाम राम, मन्नै माफ करियो, मन्नै इसी जिद करी, इसी कोई मत करियो। और मेरे तो जळ्या नहीं गया, तम, हाँ, मेरा माचिस फेंक के आगे, मैं झुंड में लुक गया। हाँ, सारी कहानी बताई। सारी वाह कहानी गाम राम आगे बताई जीजी। तो बेबे, एक दिन उनका आगा आ गया ना, तो कल, हाँ। कल, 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 हंडे। हंडे सारे। और मखा या भी बढ़िया बात सोच ली उसने कि गाम राम आगे एक दिन कह एक दिन कह दी। हैं? हाँ। अरे जीजी, मैं तो न्यू कहूं सूं, न्यू सती होणा कोई हंसी खेल नहीं, वो टाइम पहले थे। पहले नहीं, और वह भी ढंग ताणे थे। ढंग ताणे थे, ना जला के नहीं जा सके। हाँ, या प्रथा जीजी राजा राम मोहन राय ने करी थी खत्म, या सती प्रथा। हाँ। न्यू जलती अन गेर दिया करते बेचारी। ढंग ताणे गेर करते। अरे इसने भी वारा की तक आगी होगी ना, वो न्यू कहता, मैं जी ना सकता तो जीना पड़े से। पड़े से। एक ने भी बोल्या, मैं तो इस बिना रूह है कोनी। रे बोल्या, तुम के कट्ठे आए थे, के कट्ठे जाओगे, लिख दी वो ही जागा। वो ही जागा। जिसने ऊपर ते भेज दिया है चिट्ठी, तो वो ही आदमी ऊपर जागा, दूसरा नहीं जा। नहीं जा सकता। हाँ। ना तो बेबे, सब बदले करके अपने बढ़िया आदमी तै राख, अर बूढ़ा बुढ़िया तै कोई एक दिन ना जीवण दे। कट्ठे एक में जला आवें। एक में जला आवें। हाँ, इसा टाइम आज। और 4 दिन बैठना पड़ेगा, इन्ना कट्ठे कट्ठे कर द्यो। और एक एक बूढ़ा बूढ़ी तो इतने भूंडे दुखी सै। दुखी सै बेचारे, और जी नहीं लिकड़ता। ना लिकड़े। हाँ। जिस दिन उनकी लिख राखी है ना, जो वे कर्म कर रहे सै, सारे आड़े भुगतावेगा। आड़े भुगतावेगा। और जब यो ले जाएगा तो मेरी बाहणो, कदे इसी मोटी गलती मत करियो जिसी इसने करी सै।